बोली बोली छठी मैया की। म्यूजिक बाय अमित सिंह। जाई के बाजार रौरा फलवा जल्दी लियाई जी। जाई के बाजार रौरा फलवा जल्दी लियाई जी। हलियाई जी अब भइल जाता अरग के बेरा देर जन लगाई जी। अब भइल जाता अरग के बेरा देर जन लगाई जी। घर ही में ये हो किया रौरा बात न बनाई जी न बनाई जी। अब भइल जाता अरग के बेरा देर जन लगाई जी। अब भइल जाता अरग के बेरा देर जन लगाई जी। साल भर पयावेला माई के बरतिया। 3 दिन के भूखल तिवैया सहेली ससतिया। साल भर पयावेला माई के बरतिया। 3 दिन के भूखल तिवैया सहेली ससतिया। पियरी पहिरी माथे दौरा रौरा उठाई जी। पियरी पहिरी माथे दौरा रौरा उठाई जी। हाँ उठाई जी। अब भइल जाता अरग के बेरा देर जन लगाई जी। अब भइल जाता अरग के बेरा देर जन लगाई जी। विपिन बिहारी पिया मानिल कहना। छठी मई से मांगल जाई गोदी में ललानमा। गोदी में ललानमा। विपिन बिहारी पिया मांगिल कहना। छठी मई से मांगल जाई गोदी में ललानमा। छठी मई कृपा करिए हमनी ऊपर न घबराई जी। छठी मई कृपा करिए हमनी ऊपर न घबराई जी घबराई जी। अब भइल जाता अरग के बेरा देर जन लगाई जी। अब भइल जाता अरग के बेरा देर जन लगाई जी। मेगा रिकॉर्डिंग स्टूडियो।